जय जोहार। छत्तीसगढ़ी प्रमुख प्रादेशिक समाचार के संग मैं स्मिता शर्मा। पंडित रविशंकर शुक्ल विश्वविद्यालय के 26वां दीक्षांत समारोह आज राजधानी रायपुर के पंडित दीनदयाल उपाध्याय ऑडिटोरियम म करे गीस। दीक्षांत समारोह म 127 लइका मन ला गोल्ड मेडल अउ 294 शोधार्थी मन ला पीएचडी के उपाधि अउ एक शोधार्थी ला डीलिट के उपाधि दे गीस। कार्यक्रम म राज्यपाल विश्वभूषण हरिचंदन, मुख्यमंत्री भूपेश बघेल, सुप्रसिद्ध अंतरिक्ष वैज्ञानिक पद्मश्री प्रोफेसर वाई एस राजन अउ विश्वविद्यालय के कुलपति सच्चिदानंद शुक्ल शामिल होइन। भारतीय रिजर्व बैंक के गवर्नर शक्तिकांत दास ह ए बात म जोर दे हें कि 2000 रुपया के नोट वापसी के पूरा प्रक्रिया म कोनो बाधा नइ आय। श्री दास किहिन कि रिजर्व बैंक स्थिति के निगरानी करत हे। प्रदेश भाजपा अध्यक्ष अरुण साव ह आरोप लगाइन कि राज्य म गौठान घोटाला उंखर शंका ले घलो बड़े हे। आज रईपुर म पत्रकार मन ले गोठबात करत ओमन किहिन कि शुरुआती आकलन म करीबन 1300 करोड़ रुपया के गड़बड़ी पकड़े हे। फेर घोटाला एखर ले घलोक जादा बड़े हो सकत हे। झीरम श्रद्धांजलि दिवस के मौका म काली 25 मई के प्रदेश के सब्बो शासकीय अउ अर्धशासकीय कार्यालय म झीरम घाटी म शहीद होए जनप्रतिनिधि, सुरक्षा बल के जवान मन के संगेच नक्सली हिंसा म पाछू बछर म शहीद होए सब्बो लोगन ला श्रद्धांजलि दे जाही। ए दौरान 2 मिनट के मौन राखे जाही। छत्तीसगढ़ राज्य हज कमेटी डहार ले आज रईपुर म हज यात्री मन बर प्रशिक्षण कार्यक्रम कराए गीस, जेमा रईपुर, महासमुंद, बलौदाबाजार संघरा दूसर जिला के करीबन 250 हज यात्री मन ह भाग लीन। रायगढ़ जिला के घरघोड़ा म आज बिहनिया एक ठन बस ह अंते-तंते होके पलट गिस। ए दुर्घटना म दू झन के मौकाच म मौत होगे। उहें, सात आने लोगन मन गंभीर रूप ले घायल होगे हें। प्रदेश म स्वास्थ्य सेवा ला अउ सुग्घर बनाए बर आज छत्तीसगढ़ के स्वास्थ्य विभाग अउ ऑस्ट्रेलिया के जॉर्ज इंस्टीट्यूट छत्तीसगढ़ म 5 बछर तक स्वास्थ्य जुड़े रिसर्च काम करही। अउ बीजापुर जिला म आवापल्ली म सुरक्षा बल ह सर्चिंग के दौरान 50 किलो वजनी आईईडी बरामद करे हे, जेला मौकाच म निष्क्रिय कर दे गीस। तो ये रिहिस अभी तक के प्रमुख प्रादेशिक समाचार। जय जोहार।